ए एगो काम करे के बा, हाई जौन गुजरल हाँ अब के मौलवी है अब उ लौटी 1 घंटा में अगर आज पकड़ ले बा ठीक बा। रोज रोज के कर आदत है तनी सारा मुस्लिम लोग का बदनाम अकेले को दिले बा। आवे तो जई जाज रुके के 1 घंटा ले। क्या बात है भाई? अस्सलाम वालेकुम मौलवी साहब। वालेकुम सलाम। ठीक हाल चल बा ना? ठीक बाटे। कहाँ से आओ तड़ हो? मौलवी साहब देखी ले तू रोज 6 बजे जा लो 8 बजे करीब में आवे लो, कहाँ जा लो? हाँ जाइले। हाँ बहुत दिन से हम देखो तनी रोज जाले आवेले, का करे जा लो? ओइमे हम जाइले डिबेट करे खातिर। का करे जा लो? मुस्लिम की तरफ से जाइले न्यूज वाला के लगे। अच्छा न्यूज वालन के लगे? हाँ मुस्लिम की तरफ से जाइले डिबेट में जाइले। जानते हो भैया टीवी बनाई 4-5 आदमी मिल जाला लो वो न्यूज होला वही में जाला नहीं। अच्छा मुर्गा लड़ाने वाला में 6:30 बजे वही में जाला ना भाई। हम मौलवी सब मुर्गा लड़ाना हमको समझता रह जाता आलो के वो कुल हम कर जाइले है। दिमाग खराब हो गइल बा। बड़ा गरम होता है मौलवी साहब, कौन बात बका? मौलवी साहब मुर्गा लड़ा के आओ तो गरम ना हुई है। फालतू मत बोलो जान, हमके जा दे घर है। अच्छा घबरा मत मल सा, खिसिया मत, दू तुम तनी बात बता से सेवा ना नो। नहीं वो किसे बताओ। अच्छा जाला तो कुछ पैसे से मिलेला? नहीं पैसा नहीं मिलेला। ना भैया न्यूज वाला पैसा दो सो इनके बोलावल सो तभी जाले जाके ये मुर्गा लड़ावेले। एक बात बताई भैया। हाँ। हमारा लेट होता घर गइला के अब ताल से झूठ नहीं बोले। हाँ। 1 दिन का 5000 रुपये मिलेला। 1 दिन के 5000? ऐसे न्यूज वाला बोला सर समझाइले 5 रुपये डेली मिलेला। अच्छा 5000 में जालो? हाँ 5000 अच्छा रुपये। मुस्लिम ओर से जालो? हाँ मुस्लिम तरफ से जाइले। अच्छा क्यों भेजेला कि अपना मने जाला? बोला लो तब हम जाइले। नहीं मुस्लिम ओर से क्यों भेजेला कि अपना मने जाला? मुस्लिम तरफ से जाइले अपना मन से। अपना मन से जाला? अपना मन से जाइले मुस्लिम की तरफ से। हम खुद मौलवी जी है। अच्छा जानते हो कोनो मुस्लिम कमेटी इनके के भेजत होई ठीक नु तबे जाला। हमरा तो नहीं खेला क्यों भेज छोए तो क्यों भेजेला? ना अपना मर्जी से जाइले। अपना मर्जी चलो? अपना मर्जी। अजमेर शरीफ कमेटी चलो? ना। देवबंद शरीफ से चलो? ना। बरेली शरीफ से चलो? ना। तब हाजी अली से जात होगबो? ना। निजामुद्दीन से जात होगबो? ना। तब पूरा मुस्लिम ऑल इंडिया के लोग तक भेज होई? ना। तो 5000 में 25 करोड़ लोग के भेज दिलो? ना ना 5000 में हम कोई बेच दिले बनी। अच्छा आज डिबेट के पे भइलो? 72 हुर पर। 72 हुर पर? हाँ। तू बोल हुआ? हाँ। ये बताओ 5000 रुपया तू 1 दिन ले लो जाके 72 रुपये डिबेट करता कहियो 3 तलाक पर डिबेट करता यानी तू मुस्लिम वर्ष के भेजल ना 5000 रुपया ले आ जाके सारा मुस्लिम लोग के इज्जत दाव पर लगाए ओइजा गइला के बाद न्यूज वाला कर लो उसका हमनियों को रोज देखनी तार न्यूजवा बैठा लिए 5 जना के मुर्गा लड़ाइए सो आ ओइमे सवाल उहे न्यूज वाला कर ले सो ओकरा बाद जवाब उहे देले सो आ बोले देले सो ना तारा तो तनको शर्म बा ना? तू 5000 खातिर अपन सब चीज बेच दिले बड़ा। सब केहू के इज्जत मान सम्मान सब दाव पर लगा दिले बड़ा। हाँ तारा केहू भेजी तू एगो बड़न आलिम रहता इंडिया के, तू एगो बहुत बड़ा कमेटी के मालिक रहता, लोग भेजी जैत तो समझ में आता। जब तारा केहू भेजत नहीं खे तू कोनो पार्टी के नहीं ख तू जाला काहे खातिर? बताओ है टोपी मुसलमान के चिन्हा बा, कुर्ता पहन ले तड़ ओकर बाद पहुँच जाता न्यूज चैनल में ओकनी के तो TRP बढ़ावे के बा तारा के बोला के उल्टा उजुल फुजुल के सवाल क के बेइज्जती कर ले मुसलमान के आ तू जाके जवाब देलो। तारा तो ढंग बा ना? तारा तो समझ में आवत नहीं खे कितना तू बेसत 5000 रुपया खातिर टोपी लगा तड़ा कुर्ता पहन ले तड़ा। हाँ केहू तक मुस्लिम भेजत नहीं खे अब तो जाके बेइज्जती करवाओ तड़ा न्यूज चैनल में। आज न्यूज चैनल वालन के ये हाल बजे के ओखनी के नीमन नहीं के कहत आ तू वही चल जाता। अगर वाकई में मुसलमान रहता तो इज्जत बचे तो तू वही ना जाता बहिष्कार करता। तारा चाहिए 5000 रुपया, 5000 में तू 72 हुर से लगे 3 तलाक सब कर देता और तारा कितना बेइज्जती कर 72 हुर। तारा इल्म बा तनको जानकारी बा? बोलत नहीं के बताओ तब पीट दिहल जा तो ठीक लागी? हाँ वो जब बैठा के कितना बेइज्जती कर ले सो हाँ कितना दिन से हमने देखा था यहाँ कितना गुस्सा होता तार मुँह फोड़ दिया जा पीट दिया जा ठीक लगी? हाँ शर्म तारा आओ तो तुमको जाके तू इतना बेइज्जती करवाओ तड़ा। हाँ अरे 72 रुपया डिबेट को कैल बा कितना इल्म बता लगे कितना पढ़ लो बड़ा? कौन मौलाना इदारा तारा को में भेज ले कर लो?
हाँ इनका भेजा तो 72 हुर के पास हो भेजे के इनके बहुत- आदत ना छुटी ऐसा ऐसा बाड़े सो जन बैठ के बेइज्जती कराओ तड़ा सो जौन लोग आज न्यूज वालन के देखल नहीं के चाहत आ तनी के रोज रोज पहुँच जाता जा जा हाँ पिटाए वाला कार करता जा कि ना इनके टोपी उतार के 72 हुर के पास भेजा जा चलो तब ये लोग का आदत छूटे धर से इनके रखे से छीन जाए पहले टोपी उतार सो आ धो से इनका से बढ़िया तो ले चलो धो रुका रुका फिर जाइब ना जेबा तू ना हाँ ना ना सबके को तू इज्जत नीलाम कर दिल बड़ो ना अब ना अपना फायदा खातिर ऐसा ऐसा मौलवी बड़े सो जाके सबके को बेइज्जती करते सो ना अब ना माफी मांगे जले कोनो सब अदारा ना, जले कोनो ना जाए। भारत के बड़े बड़े आलिम मौलाना ना भेजलो अगर तहरा ऐसा चल गइल लो भाई जे जहाँ देखे वो ये पीटे ये अपने आप के मुसलमान का हुआ मान के जाता सो आ गलती करता सो आ बेइज्जती करवाओ आज के बाद से ना जा आज के बाद ना जीवो ना, आज के बाद से अगर चल गइल तो आज ना, खाली ना जा। पिटाई भइल बा अगली बार तारा के वाकई में भेज दल जी जाने हमको तुझे छोड़ जा। हमको ज्यादा जा घर जा हाँ जा जा भागो जा भागो जा जा